त अपन आप से सवाल करहू संगवारी हो, अपन आप से पूछहू कि कौन सी स्थिति में बाबा जी, कौन से कष्ट में बाबा जी हे ए घनघोर जंगल में। अभी तो संगवारी हो रास्ता बन गे हे, रास्ता बन गे ते चले आए जाए के लिए बहुत साधन हो गे, लेकिन वो समय ले याद करहू जे समय में बाबा जी ह घनघोर जंगल में जाके तपस्या करिस। त आप मन हमेशा, हमन मांगथन संगवारी हो बाबा जी से, कथन कि मोला ये दे दे, मोला बेटा दे दे, मोला बेटी दे दे, मोला ये दे दे कथन संगवारी हो। त मैं आप मन से कहना चाहत हूँ कि अपन आप में थोड़ा शर्म करहू, वहाँ जाए के बाद, देखे के बाद अपन आप में थोड़ा शर्म करहू कि हमर लिए हमर बाबा जी कतना लड़ाई लड़िस, हमला समाज में के स्थान दे के लिए हमर लिए कितना लड़ाई लड़िस हे। जय जोहार संगवारी हो, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे सतनाम यात्रा में। मैं सोना चतुर्वेदी आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, चलो चलो गिरौदपुरी के मेला जाबो, जिहाँ गुरु घासीदास बाबा जी के सत के महिमा के दरबार लगे हे। जम्मो संगवारी मन ला संगवारी हो, मैं गिरौदपुरी के मेला के झारा झारा नेवता देत हूँ संगवारी हो। अवैया अभी 4, 5 अउ 6 तारीख के हमर गुरु घासीदास बाबा जी के जो जन्मभूमि हे गिरौदपुरी हे, वहाँ मेला भराए जाथे। अउ जहाँ सबसे बड़े, विश्व के सबसे बड़े जय स्तंभ बने हे, वहाँ घासीदास बाबा जी के जिहाँ सत के महिमा देखा हे अउ सत के झंडा लहरा हे, वहाँ जो जय स्तंभ बने हे, वहाँ झंडा लहराए जाथे संगवारी हो। इसलिए निवेदन करत हूँ कि आप मन भी हमर गुरु घासीदास बाबा जी के सत के महिमा ला देखे बर गिरौदपुरी के मेला आओ अउ देखो संगवारी हो, अउ मेला के आनंद ले, अउ जगह के भी महत्व ला समझो संगवारी हो। काबर कि हमर घासीदास बाबा जी ह सत के पुजारी रिहिस संगवारी हो, अउ आज भी सत्यता ह साक्षात हे वहाँ संगवारी हो। आप मन जब भी मेला जहू, जब भी आप मन ह मेला जहू, त ये अनुभव करहू संगवारी हो, अनुभव करे के कोशिश करहू, अपन मन में कुछ पूछे के कोशिश करे करहू कि ये जो मेला हे, मेला के तो नहीं कहूँ, लेकिन वहाँ जगह के बहुत बड़े महत्व हे। त आप अपन आप से सवाल करहू संगवारी हो कि ऐसे यहाँ का होय रहिस हे, ऐसे का सत्य के महिमा, कहे के मतलब यहाँ ऐसे का होय रहिस हे, जेकर वजह से ये जगह के बहुत बड़े महत्व हे। आज ये जगह के नाम से प्रसिद्ध हे, बाबा जी गुरु घासीदास के नाम से प्रसिद्ध हे। अपन आप ला सवाल पूछे के कोशिश करे करहू, अउ जाने के भी कोशिश करे करहू कि यहाँ जैसे कि अब बहुत साल पुराना हो गे, कई झन अलग-अलग बात बताथे, कई झन अलग-अलग बात बताथे, लेकिन वहाँ जो पंडित पुजारी बैठे रथे, वहाँ के संत बैठे रथे, वही मन सही बता सकथे। तो जाने के कोशिश करे करहू संगवारी हो। अउ मेला के एक अउ महत्व हे संगवारी हो, मेला में आज भी सत्यता मौजूद हे संगवारी हो, काबर कि हमर घासीदास बाबा जी ह जब भी मेला भरे, जब भी मोर संत मन ह ही, अउ मोर मेला भरे ही यहाँ गिरौदपुरी में, तब यहाँ कोई प्रकार हानि नहीं होय कहे। वहाँ के जो जीव जंतु रहिस ते मन ला 7 दिन के लिए ओमन ला कहे कि तुम दिखना ही मत यहाँ, जब तक कि मोर संत मन यहीं मोर दर्शन करे बर आही, तब तक कि तुमन यहाँ मत दिखो, कहीं विलुप्त हो जहू, ऐसे कह के कहे संगवारी हो। अउ आज भी साक्षात हे, वाकई में जो लोगन मन जाथे तो ओमन ला कोई कुछ चीज नजर नहीं आए। चाहे बड़े बड़े डोंगरी झाड़ी, वहाँ बहुत बड़े बड़े पहाड़ हे, घनघोर जंगल हे, लेकिन कोई नुकसान नहीं होय। संगवारी हो, आप मन ह मेला जाथो त जहू त सबसे पहले हमन ह जोंक नदी जाथन। जोंक नदी में बढ़िया नहाथन संगवारी, स्नान करथन, वहाँ भोजन पानी बनाथन, खा पी के फिर छाता पहाड़ जाथन। अउ आप मन देखे हो कि छाता पहाड़ जब जाथन नहीं, त छाता पहाड़ में जाथन त देखो बहुत जगह जगह वहाँ भंडारा भी लगे हे, वहाँ बाबा जी के चौका भजन आरती होवत हे। अउ उही आरती के बीच में संगवारी हो, बड़े बड़े लूठा में बड़े बड़े लकड़ी के धुनी जलाए रथे। त ओ धुनी के महत्व ल भी समझहू, अउ ओकर कहे के मतलब का महत्व हे धुनी के, ओला जाने के कोशिश करहू संगवारी हो। अउ जो छाता पहाड़ हे, वो एक ठन पथरा आय। कहे जाथे कि पहिली के जमाना, पहिली ओहा छोटे रिहिस, लेकिन अब धीरे-धीरे बहुत बढ़त हे कहे। तो पथरा में बैठ के हमर बाबा जी ह, वहाँ धौरा के छइहा में बैठ के हमर बाबा जी सत के ज्ञान के प्राप्ति करे हे। त अपन आप से सवाल करहू संगवारी हो, अपन आप से पूछहू कि कौन सी स्थिति में बाबा जी, कौन से कष्ट में बाबा जी हे ए घनघोर जंगल में। अभी तो संगवारी हो रास्ता बन गे हे, रास्ता बन गे ते चले आए जाए के लिए बहुत साधन हो गे, लेकिन वो समय ले याद करहू जे समय में बाबा जी ह घनघोर जंगल में जाके तपस्या करिस, सत्य के लिए तपस्या करिस, हमर लिए तपस्या करिस संगवारी हो। तो आप अपन आप में अनुभव करहू कि ओकर स्थिति का रिहिस होही। अउ घनघोर जंगल के बीच में बेंदरा, भालू, शेर, चीता, बघवा, पांचकुंडी तिहां बघवा माड़ा हे, अउ वो सब के बीच में बाबा जी जाके कठिन तपस्या करे हे। जब तपस्या करे हे ना, त उही करा 12 गाड़ा लकड़ी ला धुनी जमा हे। त ओ धुनी के महत्व ओकरे उही हे संगवारी हो, ओकरे सेती वहाँ धुनी जलाए जाथे। धुनी जलाए जाथे जगह जगह, जहाँ बाबा जी के चौका भजन होथे, मंगल भजन होथे ना, वहाँ धुनी जलाए जाथे। तो वहाँ बड़े बड़े संत मन आए रथे संगवारी हो। तो आप मन, मैं तो नहीं बता सकूँ ज़्यादा, लेकिन आप मन वहाँ जहू, जब भी मेला में जहू, तब भी जो संत बैठे रथे, ओमन ल पूछहू कि धुनी के का महत्व हे, अइसे कहिके पूछहू संगवारी हो। अउ आप मन तो जानथो, पंचकुंडी जहू, पंचकुंडी जहू तो वहाँ पांच कुंड हे, पांच कुंड के बहुत बड़े महत्व हे। वहीं से पानी लेके बाबा जी ह, जो चरण कुंड बने हे, अउ वहीं जाके बाबा जी ह मिर्गा ला, मृत मिर्गा ला वहाँ संगवारी हो। ओकर बाद में जहू संगवारी हो गिरौदपुरी जहू, गिरौदपुरी में जहाँ बाबा जी ह औंरा धौंरा के पेड़ के तरी सत्य के ज्ञान प्राप्ति पाए हे। अउ वो जगह धुनी जला हे, वो जगह संत मन ह जाथे बढ़िया, अउ जाके वहाँ बढ़िया 3 दिन तक अखंड जोत जलाथे, अपन मन के जो मुराद, अपन इच्छा रथे, ओला पाथे। कई झन मन ह भुइयां नापत जाथे संगवारी हो, कई झन मन ह रेंगत जाथे। जो भी रथे, अपन मन में जो भी इच्छा लेके जाथे संगवारी हो, वो सब पूरा होथे। लेकिन मैं ये कहना चाहत हूँ, अभी आप मन ह जहू, अभी आप मन ह जहू संगवारी हो, त आप मन हमेशा, हमन ह मांगथन संगवारी हो, बाबा जी से कथन कि मोला ये दे दे, मोला बेटा दे दे, मोला बेटी दे दे, मोला ये दे दे कथन संगवारी हो। लेकिन आप मन अभी जहू ना, तो बाबा जी से सवाल करहू, ओकर से पूछहू, ओला कहू, ते कइसे हस बाबा जी, ते अच्छा हस नहीं बाबा जी, ऐसे कौन से कष्ट, कौन से परिस्थिति, कौन से स्थिति रहिस हे बाबा जी, ते आप मन इतना कष्ट सहे हो, इतना दुख सहे हो, लोग के धिक्कार सहे हो, लोग के जो अपमान सहे हस, अउ सही के आज हमला सत्य के ज्ञान दे हस। अपन आप से सवाल पूछू, बाबा जी से सवाल पूछू। काबर कि कहे संगवारी हो, बाबा जी कहे कि महू ह तुहरे मन असन आंव, महू ह तुहरे मन असन मैं आंव, मैं कोई भगवान नो हूँ। मैं ह, मोर से बात करो, मोर से अपन तकलीफ ल, मोरो तकलीफ ल पूछो, अपनो तकलीफ ल बताओ। अइसे कहिके बाबा जी कहे कि महू तुहरे मन असन आंव, महू तुहरे मन असन, तुहर माँ के कोख ल तहू मन जनम लेहू, उही माँ के कोख ल महू जनम लेहू, तोर दुख मोर दुख एकेच आय, अइसे कहे संगवारी हो। तो ओकर से सवाल जवाब करहू, पूछहू ओला बाबा जी ला, और पूछहू, अपन मन में पूछहू कि कइसे, कौन सी स्थिति, का परिस्थिति रहिस बाबा जी, का कष्ट रहिस हे आप मन ला, ते आज ये बीच घनघोर जंगल में आप मन ह आके सत के ज्ञान के प्राप्ति पाहू, अउ ओकर मार्ग में जाए के कोशिश करहू संगवारी हो। हम ह तो कथन ही, हम तो मेला देखे बर जाथन, जाथन तो केवल भीड़ ला देखथन, भीड़ ला देखथन, चकाचौंध ला देखथन, लेकिन सत्यता नहीं देख सकन संगवारी हो। हमर बाबा जी भीड़ काबर लगइस? वहाँ अमृत कुंड में जहू, वहाँ बाबा जी के 42 अमृतवाणी हे, सात अनमोल वचन हे, वहाँ लिखा हे, ओला पढ़हू संगवारी हो, पढ़ के अपन जीवन में ओला उतारहू संगवारी, अउ ओकर रास्ता में चलहू। यही संदेश दिस हमर बाबा जी कि सत्य के रास्ता में, केवल सत्य के रास्ता में चलो, सत्य कर्म करो किहिस, सब जीव ले समान समझो किहिस संगवारी हो। अउ यही मेला के भी उद्देश्य हे संगवारी हो, आप मन ह वहाँ जाओ अउ सत्य के ज्ञान के प्राप्ति करो, सत्य ला जाने के कोशिश करो किहिस संगवारी हो। ओकर बाद जहू आप मन ह जहू बाबा जी के जन्मभूमि में जहू, जन्मभूमि में जहू, जिहाँ आज कथे नहीं हमर बाबा जी 300 साल पुराना हो गे हे हमर बाबा जी के घर ह, लेकिन आज भी वही वइसने के उसने संगवारी हो। कई पंचवर्षीय योजना आइस, कई सरकार आइस, सरकार मन आइस, एक झन सरकार आइस ते अधूरा घर ला बना दे संगवारी हो, अधूरा जय स्तंभ ला बना दे हे। लेकिन मैं आप मन से कहना चाहत हूँ, हमर बाबा जी ह नहीं किहिस कि मोर लिए बड़े बड़े महल बनाओ, मोर लिए बड़े बड़े मंदिर बनाओ, नहीं किहिस मोर बाबा हा। वो किहिस कि मैं खुला में रहना चाहत हूँ, खुला में रहना चाहत हूँ मैं हा, जेकर से छोटे बड़े गरीब अमीर सब आए अउ आके मोर दर्शन कर सके कि। ओकर वजह से वो मंदिर बनाए के सेती ले बड़े बड़े तरिया बनाओ, कुआं बनाओ, बावली बनाओ, जेकर से समस्त प्राणी ह ओकर उपयोग कर सके, ओकर जल के उपयोग कर सके, सब एक जगह पानी पी सके, ऐसे कहिके ही बाबा जी ह। तो संगवारी हो, हमर बाबा जी घर हे जो सत्य के निशानी हे आज भी। वो तो आज भी कथे नहीं, हमर बाबा घर ह त नानचुन हे संगवारी हो, जेमे एक ठन खटिया ह घलोक ढंग से नहीं हमा सके, लेकिन आज वो सियासी मुद्दा बन गे हे। आज भी वो अइसने परे के परे हे संगवारी हो, कई बरस बीत गे संगवारी हो, कई पंचवर्षीय योजना हो गे, लेकिन आज भी। तो मैं आप मन से कहना चाहत हूँ कि अपन आप में थोड़ा शर्म करहू, वहाँ जाए के बाद, देखे के बाद अपन आप में थोड़ा शर्म करहू कि हमर लिए हमर बाबा जी कितना लड़ाई लड़िस, हमला समाज में के स्थान दे के लिए हमर लिए कितना लड़ाई लड़िस हे बे, हमला एक जगह दे हे, हमला आज हम पहिली के जमाना में कितना अपमानित रहे हन। हमर बाबा जी घर घर जाके सत के अंजोर ला बगराए, हर इंसान ला समझाए, सत के रास्ता में रेंगाए, अउ हमन ला एक पहचान दे हे, पहचान दे संगवारी हो। अउ आज हम ओकरे पहचान ला, ओकरे घर हे आज, तेला हम का जुल मिल के, जितने पूरा भारत के जो सतनामी समाज हन, वो जुल मिल के हमन अपन बाबा जी के छोटे से कुटिया हे, ओला बना नहीं सकन संगवारी हो। लेकिन नहीं, काबर के सियासी मुद्दा हे, ये सरकार जाने, ओकर काम जाने, हम तो पब्लिक जात हन, वो देखत हन, त आप मन थोड़ा अच्छा लगथे संगवारी हो, जे हमर लिए इतना कष्ट सहिस हे, हमर लिए, हमला आज एक पहचान दे, जेकर से हम बड़े-बड़े विधायक बने हन, कलेक्टर बने हन, आज बड़े-बड़े पद में स्थापित हन हमन ह। काबर हन संगवारी? हमर बाबा जी के देन आय। तो संगवारी हो, का हमर आप मन में एकजुटता नहीं हो सकन? हमन ह एकजुट होके, एक मिल के हमर एक दिन के मेहनत ला, हमर एक दिन के कमई ला हमन का अपन बाबा जी के नाम नहीं कर सकन संगवारी हो? अउ अपन गांव में सकेल के, अपन शहर में सकेल के, एक जगह सकेल के ओला सब कोई इकट्ठा होके सकेल के ओला का हम अपन बाबा जी के जो घर हे ओला बना नहीं सकन संगवारी हो। संगवारी हो, मैं यही कहना चाहत हूँ कि मैं जब भी वहाँ जात हूँ, मोला बहुत दुख लगथे संगवारी हो, मोला बहुत कष्ट लगथे संगवारी हो। काबर कि आज के दुनिया में देखथों कि बड़े-बड़े महल, बड़े-बड़े घर बने, लेकिन ये तो हमर सत के पुजारी आय, जेकर घर आज इसने के तइसने हे संगवारी हो। तो मैं आप मन से अनुरोध करथों कि आप मन भी थोड़ा विचार करू संगवारी हो एकर बारे में, अउ बढ़िया मेला के आनंद लहू, अउ स्वच्छता के सबसे बड़े ध्यान रखू संगवारी हो, स्वच्छता के सबसे बड़े ध्यान रखू, काबर कि ए मेला आप ही मन के मेला हे, अउ जब हंसी होही त आप ही मन के हंसी होही। ओकर सेती मस्त स्वच्छता के पहली ध्यान करो संगवारी हो। जहाँ खाना हे, जहाँ पतरी मतरी फेंकना हे, वहाँ एक जगह फेंको। सब स्वच्छता मतलब अपन स्वच्छता अपन लिए बहुत जरूरी हे संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। बाबा जी के दर्शन करहू संगवारी हो। मैं ह ते साल शायदे नहीं जा सकत हूँ संगवारी हो, काबर कि मोर मैडम के ड्यूटी लगे हे अभी 3 दिन तक, यही अभी लगे हे, 3 तारीख से लगे हे 6 तारीख तक मैं नहीं जा सकूँ। तो आप मन से अनुरोध करत हूँ कि आप मन बढ़िया जाओ, बाबा जी के दर्शन करो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़।